आज के महिमा होथे अपार। ओकर ह आने डहार में जात हे। तोला बतावंव मैं आज के महिमा। तोला बतावंव मैं आज के महिमा, देवता घलो नहीं पाए पार। तोला बतावंव मैं आज के महिमा। आह, सही कहे धनीराम। आज के महिमा ऐसे महिमा हे, पहले जमाना ला तो हमन नहीं देखे रहेन। भले गाँव दुधवारा संगी। अरे वो तीर तीर मुझे बोहार हो। हरे, हरे, हरे। भैया लागत हो यहाँ के देवी देवता की मोरो झोंके जोहार हो। हरे, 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 हरे। जय महामाई, महामाई के अखरा के गुरु बैताल हो। जय हो मनीराम, जय हो। 64 जोगनी पुरखा करे मोर भुजवा में हवे से। कारी कारी दिखे रे कलिंगा। अरे वो काली भादो के रात हो। जोगनी बन बन खोजों कलिंगा, दिन भेटों न रात हो। अरे भैया, अरे। हरे काकर हवय ओ धिया पतोहिया। जय हो मनीराम, जय हो। और काकर हवय भौजाई। हरे, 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 हरे। काकर हवय ओ प्रेम सुंदरिया कान। अरे, सब पेड़ ला काटबे संगी, मुनगा ला दे बचाए रे। हरे, हरे, हरे। मुनगा के होथे लंबा काड़ी, छुअरिहा में काम आए रे। हेलो। हेलो। गुरुर्ब्रह्मा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म है, तस्मै श्री गुरुवे नमः। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता। नमस्तस्यै। ला मत सही, मत सही नमो नमः। बोल शंकर भगवान की। प्रेम से बोलो शंकर गोदाम की जय। पागल कहीं का, जय बुलाता है। बइहा कहीं के। कतेक सुंदर मैं शंकर भगवान के नाम लेकर के जय बुलात हँव। काय जय बुलात हस भइया? धनी राम। बता ले फूफू। तोर आँखी फूट गे, मैं तोर फूफू कस दिखथँव रे? मोर आँखी। आओ। अच्छा। क्या हुआ? सुनत हस धनी राम। भइया। कतना सुंदर ये गंगा बहत हे। ये गंगा हे? ये गंगा हे धनी राम। ये गंगा सागर में हम दोनों भाई डुबकी लगाए ला आए हन रे संगवारी। ये मन गंगा हे भइया? ये ह गंगा हे धनी राम। ये गंगा मन जींस पैंट पहिनथे रे पापी। जींस पैंट पहिनथे त गंगा मन ह जींस ये गंगा में तोर बबा के हाड़ा ला डुबा देबे, पार हो जाही भइया। वइसे नहीं कहत के रे पागल। कौन सा गंगा हे मनीराम? धनी राम। सुना। गंगा के प्रकार के होथे? गंगा एक प्रकार के होथे। कैसे आदमी हे जी? अउ काय आदमी आंव? दू गोड़िया आदमी आंव, काय आदमी आंव? गंगा मोर हिसाब में लइकुसा दिमाग में तीन प्रकार के गंगा। प्रथम गंगा। प्रथम गंगा इलाहाबाद ला माने गे हे धनी राम। जेला पापनाशी गंगा बोला जाथे। वो पूरा विश्व में गंगा के नाम से जाने जाथे। और दूसरा गंगा। दूसरा गंगा जाति सगा आत्मा कुटुम। जाति सगा कबरा कुकुर, माने वो पत्तल चाटने वाला। अबे, ओला कुत्ता कथे रे। वही ला कथे रे कुत्ता। ओला कुत्ता कथे कहे। मैं क्या कथे कुत्ता? तोर अंगठी ला कते डहर बतात हस रे? बड़े भाई बाप बराबर ओला कुत्ता किहँव रे कुत्ता। उठा के मारहूँ मैं, बता दे। उठा के मारबे त मैं क्या ठोंक दूँ? त इहाँ क्रिकेट खेले बर आए हस? क्या यहाँ एलबीडब्ल्यू होए बर आए हस भइया? वइसने नहीं कहत के रे मोर बाप। कइसे कहत हस मोर बेटा? धनी राम। भइया। एक ठो महराजी के गर्भ से निकले हन, ते मोला बेटा कथस, अच्छा लागथे का जी? दाई के पेट भीतर रहेन। दाई के पेट भीतर दोनों भाई एक साथ रहेन हमर, ते मोला बेटा कहि देथस, अच्छा। मैं तोला खोजे तो किसे नहीं भेटे रे टूरा। वाह। वो समय में भेटे रहे, पताली अस पिचकोले रथे हो। कति कोना में लुकाए रहे ते हो। अरे अक्कल के दुश्मन। शैतान का बेईमान। कटोरी के नाड़ा। ढक्कन का टोपी। उल्लू का पट्ठा। घुघुआ के बच्चा और चिड़ी के सत्ता और हुकुम के अट्ठा और धनी राम के बच्चा। आंव का रे। काबर आबे, मोर घर में घरवाली नहीं हे तो मरे अस करत हस। आंव का तोर बर। तैं टूरा के ऊपर में टूरा ह पेल दूहूँ किथस, तो तैं महाभारत के शिखंडी अस मनीराम। भीष्म पितामह आंव। हाँ। काय कहिथस? भइया। हाँ। हम दोनों भाई कहाँ आ गेन? अउ तीसरा गंगा कोन हरे जानथस? कौन हे? ये श्रोता समाज गंगा। तात मिलय पुनि मात मिलय बंधु भ्रात मिलय सुख दी युगदाई। अउ सुंदर नारी से प्रेम मिले। पर संत समाज को दुर्लभ भाई। धनी राम। भइया। भगवान कहाँ हे रे? भगवान? हाँ, कहाँ हे? भगवान कहाँ हे? अपन के आत्मा में हे भइया। कहाँ हे? कहाँ हे? तैं मोला अरे गहरे आदमी समझे? काय आदमी अस? महान विद्वानिक परिवार के आदमी। कौन सा विद्वान परिवार के जी? तुलसीदास मोर कका। तुलसीदास तोर कका? वाल्मीकि मोर भतीजा। वाल्मीकि तोर भतीजा? कसम से। अउ शुक्लाचार्य ह को होथे? वही हर तो मोर ससुर रे बैरी। अच्छा अच्छा बात ला कहत जानथस तें हर रे। ए परिवार के आदमी ला छोटे मोटे बात नहीं पूछ। तब तो रात होते हैं गीता शास्त्र वेद पुराण श्रीमद् भागवत सुख सागर हरिवंश ओला तो मैं कोको कोला पियथँव या। अइसे? वही में मोर आत्मा ठंडा होथे। त सब ला जानथस तें हर। पूछ। त ये दुनिया में सबसे बड़े कौन हे रे? ये विश्व संसार में हाँ। सबसे बड़े धनी राम बड़े। मैं अपन बाप के कमाई ला नइ खात हँव भइया। काकर कमाई ला खात हस? मोर कन दो ठा गरीबी रेखा के कार्ड हे। ले। अपन अपन के लिए सब बड़े मनी राम। आदमी हर 12 घर रेंगथे त सरपंच हर गरीबी रेखा के कार्ड ला एक ठन नइ बनात हे, तेकर कर दो ठा बनवा देही। अरे मैं बड़े, मैं। अच्छा। कौन बड़े? ये विश्व संसार में धरती बड़े। ये धरती कैसे बड़े? अरे धरती बड़े। धरती तो शेषनाग के सिर में पड़े। दादा। नाग देवता बोहे हे तब धरती टिके, नहीं तो परलय हो जाही भइया। अइसे का? हाँ भइया। हाँ तो शेषनाग बड़े। वो कैसे बड़े? शेषनाग बड़े। शेषनाग तो शंकर भगवान के गले में पड़े। अच्छा। सो सो करत हे भइया। हाँ। तो वइसने में शंकर भगवान वो बड़े। कैसे बड़े? शंकर भगवान बड़े। शंकर भगवान तो कैलाश में पड़े। कैलाश बड़े, कैलाश। बाप रे। हाँ। भारी टेकल हे तोरो में। हाँ यार। हाँ तो कैलाश बड़े। वो कैसे बड़े? कैलाश बड़े। कैलाश तो रावण के हाथ में पड़े। बाप रे। फुटबॉल की तरह रावण उठाए रहिस भइया। एक से एक आगे के बात ला जानथे हर जी। रावण बड़े, रावण। रावण बड़े, रावण बड़े। वो कैसे बड़े? रावण बड़े। रावण तो बाली के खखोरी में पड़े। महीना ले अटका के रखे रहिस मनीराम। भारी विज्ञान परिवार के आदमी हस यार, सही में बाली बड़े। वो कैसे बड़े? बाली बड़े। बाली तो श्री रामचंद्र जी के बाण में मारे। भगवान एक बार छुप के मारे रहिस भैया। धनीराम सही कहे रे, भगवान बड़े। वो कैसे बड़े? भगवान बड़े। भगवान तो भक्त के आस में पड़े। भक्त से ही भगवान। जे कन भक्त बुलाथे, वो नौकर जाना पड़थे भैया। भक्त के भगवान नौकर हे, ओला जाए बर लगथे। राइट। तो ये भक्त बड़े। ये कैसे बड़े? ये भक्त बड़े। भक्त तो बासी पसिया में पड़े। खाए पिए भगवान के नाम ल नी लत, बासी पसिया पड़े। हाँ, सही कहे धनीराम। हाँ। अतेक अतेक बड़े भगवान ला छोड़ा दे हे, ओतने बासी पसिया ला बड़े बना दे। राइट। हाँ, तो बासी पसिया बड़े। वो कैसे बड़े? बासी पसिया बड़े। बासी पसिया तो कोठना में पड़े। ये कोठना बड़े, कोठना, कोठना। हाँ। 960 लबरा मरिन हे, त ये ह दुधारा में आके एक ठा लबरा तुंहर। ये डबरा ला छिद्दार दू कोतरी पाबे त तोर डोकरी दाई ला पूरा खिला देबे आप। हाँ भैया। कोटना बड़े। वो कैसे बड़े? ले तो, कोटना बड़े। कोटना तो भैंसा के थोथना में पड़े। मारत हे चौभक चौभक, थोथना बड़े, थोथना। ये गोठियात हे, तेहर सही कस लागत हे कि लबारी कस लागत हे? नहीं भैया। भैंसा के थोथना बड़े। वो तो गेरवा के रस्सी में पड़े। एक रस्सी जानवर लटका के राख देथे भैया, रस्सी ही बड़े। हाँ, तो रस्सी बड़े। वो कैसे बड़े? रस्सी बड़े। वो तो छोटी मुसवा के मुंह में पड़े। मुसवा ने काट दिया भैया, मुसवा बड़े। एक दंत गजानन स्वामी के सवारी मुसवा बड़े। मुसवा बड़े। वो तो बिलाई के हाथ में पड़े। बिल्ली छबक दिया, बिल्ली बड़े, बिल्ली। हाँ, तो बिल्ली बड़े। वो तो दही दुधना के आस में पड़े। जहाँ दूध दही वहाँ बिलाई के बासा। दूध दही बड़े। वो तो मटका में पड़े। बातचीत तेला मटका में डार दे ढोलक वाला। कतक घुमावे जा तो देखा तोला। हाँ। मटका बड़े। का चीज के बनथे? लोहा के। लोहा के कोन करा मटका बना? तो सबसे बड़े ये धरती हरे। धरती से बड़े कोई नहीं है भैया। धनीराम। भैया। ए सकल पदारथ है जग माही। कर्महीन नर पावक नाही। हमर छत्तीसगढ़ ला का माने गे हे जानथस? धान के कटोरा भैया। धान के कटोरा मानथे। भारत माँ के दुलौरिन बेटी छत्तीसगढ़ हरे। भैया। हाँ। हम दोनों भाई आए हन तो काकर सेवा करे बर? अरे। माँ लक्ष्मी। माँ लक्ष्मी के सेवा करे विष्णु भगवान के। हाँ यार। लेकिन घर में हमर विष्णु भगवान बैठे हैं भैया। सही बात। ये मन के हम सेवा कर नहीं पात हन। आजकल के युवा के मन एकाध पौवा पी के आइन तो घर के सियान कहाँ गे रहे रे बाबू? ए, बात मत करबे। ये विश्व संसार में सबसे बड़े भगवान कोन होथे? माँ बाप हरे गा। माँ बाप ले बढ़ के दुनिया में कोई भगवान नहीं है भैया। अगर कोई कहि दे कि मैं देखे हूँ भगवान ला कही तो वो तो ओकर माँ बाप ले भी बड़ होगे तो। कैसे सेवा करना है? धनीराम। सुना। आजकल मंदिर जात हैं। और? का के पूजा करथे? का के? सूत उठ के बड़े बिहनिया। खुश रहो, खुश रहो। दंडवत नमस्कार करे। जनम देवैया दाई ददा ला, कभू न मीठा बात करे। जेन अपन 10 महीना ओदना म रखिस, गर्भ म रखिस, प्रसव के पीड़ा ल सह करके जनम दात दिस। सच बात। धरम करम सब ला सिखाए। कौन? माता पिता। अच्छा। अउ तोर करम हे रीता गा। घर हे सुघर मंदिर भैया, चाहे देवता हे माता पिता गा। धनीराम। पथरा मा जान गमायो राजा। बड़ी शर्म की बात। जेन पथरा मा पानी रिकोए, कुकुर उठा के लात। पथरा मा जान गंवायो राजा। आँखी में देखत हन कुकुर हे जेमे पेशाब कर दे हे, ओला धो के हमन देवता कहिके जोहार करत हन। कैसे सेवा करना है? अरे माँ बाप ला सुत उठ के प्रणाम करना यार। कैसे बर? दाई ददा के सेवा कर ले। वो गुरु के के ले ध्यान। एको घड़ी सत्संगति कर ले। मिल जाही तोला भगवान। उम्र हे त जतकी समय हे ना, अभी के जतना भी एज के हमर रहे संगवारी हे तेमन, हाँ भैया। दारू मंद महुआ पी खा के पूरा बर्बाद कर देथे समय ला। आखिरी में पछताना हे तो अभी पछता, तोर उम्र हे मनीराम। पछतावत रहि गे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। 60 साल होइस, एकर बाद में मैं नौकरी करहूँ कही त कते सरकार ह नौकरी दिही? भैया, हैं? 60 के बाद में आदमी के फिंगर नहीं आए मनीराम। फिंगर नहीं आए, तोर जा रिटायर हो गे, तोला पेंशन ये पछतावत रहि गे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहि गे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। बेटा कहे दादा कब मरही, अरे बेटा कहे दादा कब मरही, बैठ के संगी जहुरिया मा, जहुरिया मा, जहुरिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे बुढ़वा बबा तैं सुते सुते खटिया मा। आहा, पहले एक ऐसे जमाना रहिस हे, सियान मन के जमाना रहिस हे। का जमाना? धनीराम भैया। अपन के बाप हर अपन के बेटा ला हर चीज, काम बूता, सब चीज ला सिखा। महतारी हर अपन के बेटी बेटा ला सीख देत रहिस भैया। आज जमाना आगे धनीराम, डिजिटल जमाना रे। एक कंप्यूटर जमाना हे। कंप्यूटर जमाना आगे, लइका होइस, लइका ला 3 साल के बाद कहाँ भेजथे? अंग्रेजी मीडियम स्कूल। हाँ, वहाँ हमर छत्तीसगढ़ के नहीं, पूरा भारत के संस्कार। पढ़ते पढ़ते जॉब लग गे तो बेटा कहाँ हे? रायपुर में। बेटी बहू कहाँ मांगे हस? धमतरी लाए हूँ। जब दीपावली दशहरा बर छुट्टी मना के आवत हे घर ला। गोवर्धन पूजा करबो कहत हन, लानत हे बोहासिन ल लेके आत हे बेटा, तो डोकरी सास का कहत हे? काय कहिथे? जा तो बेटी, छारा दे देबे वो। तोर हाथ टूट गे हे? मैं पढ़े लिखे ग्रेजुएट लड़की, तैं मोला गोबर छुआत हस। हाँ। मैं जाने वाली नहीं। तो घर के संस्कार के का होही? घर के बहुरिया झरमिर झरमिर करही दिन भर घर मा। घर के बहुरिया झरमिर झरमिर करही दिन भर घर मा। सबे रबे तैं मुसवा बन के बहू बेटा के घर मा। बइठे रबे तैं मुसवा बरोबर बहू बेटा के घर मा। घर के बहुरिया झरमिर झरमिर करही दिन भर घर मा। सबे रबे तैं मुसवा बन के बहू बेटा के घर मा। धनीराम, एक लोटा पानी दे तो बेटा, प्यास लागत हे रे। तैं मोर बाप नहीं होस का? काय? तोर चलते मोर महतारी ला गंवा डारे हूँ। अच्छा। तोला जहर दे में मोला अच्छा नहीं लगत हे पापा। तोला इंजीनियर बनही कहिके 3 एकड़ जमीन ल पढ़ाए लिखाए बेच दे हूँ। आई आज इंजीनियर बनाए, ये दिन देखे खातिर बा। ये मोर किस्मत हे पापा, किस्मत हे। किस्मत में नौकरी ल पाए हे तो मोर जमीन बेचे ते पैसा कहाँ गए? दाई ददा बर पानी नहीं हे, दाई ददा बर पानी नहीं हे, बेटा सुते हे अटरिया मा, अटरिया मा, अटरिया मा। मास्टर। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे बुढ़वा बबा, तैं सुते सुते। ये पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे बुढ़वा बबा, तैं सुते सुते खटिया मा। भैया। हाँ धनीराम। आज के जमाना के बात रहता है, धनीराम ला पूछ। कैसे? मैं बतात हूँ भैया। आज के जमाना में होथे का तेला ते जानथस। त्रेता युग में रामायण लिखिस गोस्वामी तुलसीदास जी। हाँ, हाँ। महाभारत लिखिस शुक्राचार्य। लेकिन ये कलयुग के बात ला कोई नहीं लिखिन भैया। कैसे नहीं लिखिन? अब मैं बनाए हूँ कलयुग के बात ला। कैसे बनाए हो? तैं सुनबे? ले सुना तो। हेलो। अरे सुन संगवारी, तोला सुनावों। तोला रे संगवारी। सुन संगवारी, तोला सुनावों। कैसे? आज के महिमा होथे अपार। वो तो आने डहार में जात हे। तोला बतावों मैं आज के महिमा। तोला बतावों मैं आज के महिमा, देवता घलो नहीं पाए पार। तोला बतावों मैं आज के महिमा। आह, सही कहे धनीराम। आज के महिमा ऐसे महिमा हे, पहले जमाना ला तो हमन नहीं देखे रहेन, न सियान मन भी नहीं देखे रहिन हे। आज ऐसे ऐसे टेकल वाला आदमी हे, वैज्ञानिक हे, मोबाइल बनाए हे। मोर एक झन संगवारी रथे सऊदी अरब में। कहाँ? सऊदी अरब में रथे। कहना का चाहत हस? तो ओला मैं काली फोन करेंव ना, 1 मिनट नहीं लागिस, लग गे यार। सऊदी अरब कहाँ, भारत कहाँ? अरे कन्हो कन्हो मन हलाथे संगी, कन्हो कन्हो मन चुचरथे गा। ए, ये आज के महिमा हे। ये कन्हो कन्हो मन हलाथे संगी। कन्हो कन्हो मन चुचरथे गा। ले। कन्हो कन्हो मन करथे संगी, कन्हो कन्हो मन भरथे जी। जात के मार मारहूँ ना तो चमड़ी निकल जाही। आज के महिमा हे मनीराम। ये आज के महिमा हे। कन्हो कन्हो मन टमड़थे संगी, कन्हो कन्हो मन कुहरथे गा। आज के महिमा हे, आज के महिमा। अतेक बड़ समाज में मोर दाई ददा, भाई बहिनी, मोर सवी संगवारी ददा भैया मन बइठे हे, एतका अभद्र शब्द बोलथस रे बेशरम। ऐसे बोली बोलिए, कोई न कहे चुप। अउ ऐसे जगह पर बैठिए, कोई न कहे उठ। त धनीराम भैया। कन्हो कन्हो मन हलाथे संगी। काला हलाथे? अब काला हलाही भैया? हाँ। राजश्री ला हलाथे रे पापी। अच्छा। ये गांव के मन रहित हलावत रहिन। अब कन्हो कन्हो मन चिचोरथे गा। चुचरथे मतलब? पुराना जमाना के मन लगइन माचिस सब बीड़ी ला, बीड़ी ला नी चुचरथे यार। हाँ, बीड़ी ला ऐसे सुरगबे तब। अब कन्हो कन्हो मन करथे। ये का ए रे? मंजन। हाँ, मंजन लगे। मंजन घिसे के नहीं घिसे? हाँ, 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 हाँ। अब कन्हो कन्हो मन भरथे जी। ये भरथे वाला? तंबाकू। अच्छा। निकालिन डब्बा ला, तंबाकू ला यहाँ डालत रहिथे भैया। अब कन्हो कन्हो मन टमड़थे। ये टमड़थे वाला? एक आध पौवा के पीने वाला कहीं डेढ़ पौवा, तीन पौवा लगा तो लीस। हाँ। ओला दरवाजा के सोर नी रहे भैया। कैसे? अरे बुधियारी, तोर दरवाजा कोन डहर हे रे? ये होथे टमड़थे। अच्छा, अब कन्हो कन्हो मन कुहरथे वाला? गांजा पीने वाला मन भैया। हैं? गांजा ला तो सरका मार दिन भैया। हाँ। लेकिन ओकर धुआं ला बाहर नहीं निकले। कैसे करथे? वो धुआं कहाँ निकलथे? कते डहर निकलथे? ए पीछू डहर निकलथे भैया। ये आज के महिमा हे। त मोर संगवारी मन ला मैं बोलत हंव। सही बात हे, नौजवान साथी हो, नवयुवक साथी हो, सब्बे झन ला मैं बोलत हंव। नशा खाना माने हानि। अरे। हमन एती ओती ले जान दे भैया। अउ कोदो के बलदा धान दे। बुला ले। आ ना वो बाई। चल आ वो लक्ष्मी, आ। आ, आ। ओ आवत हे भैया। वो जा, वो आ जा, आ गुइया, आ। अरे, ये डहर ले आवत हे। वो डहर ले नहीं आ रे। वो वहाँ डहर ले आही, वहाँ डहर ले, वो। चलो मास्टर जी, बुला लो। चल आओ। हेलो, श्रीमान रानू लक्ष्मण नेताम सिर्री वाले, ये दमाद जी की तरफ से सादर 100 रुपया सप्रेम भेंट। भैया मन ला हमर पार्टी ओर से बहुत बहुत धन्यवाद। और साथ में एक शायरी भेजे हैं एक भजन भाई, दोस्ती वो नहीं जो जान देते हैं, दोस्ती वो नहीं जो मुस्कान देते हैं, दोस्ती वो है। दोस्ती वो है क्या है? जो में, अच्छा। आराम करने का मास्टर। भैया मणिराम। हाँ धनीराम। ये क्या चीज है? ये है? हाँ। लाइट ह जलत हे, अउ ते मोला पूछथस। का हे? त मैं ही जानथंव रे, ये ह तो 100 के नोट हे। चुप! वाह, महोदय मन ला पूछ, वो मन बताही भाई। का चीज है पिताजी? मैं देखे हंव, तेला बताए हंव। ये का चीज है? नोट कि पैसा? नहीं, पैसा नहीं। त का चीज है रे? ये कलयुग में भगवान के दूसरा रूप भैया। कैसे में दूसरा रूप है? मैं बताऊं? बता ना। पैसा जगत में है भगवान। और? पैसा कलयुग में है पिता के समान। अच्छा। पैसा माता पिता और नारी, पैसा बंधु भाई। भाई। पैसा प्रिय मित्र तोड़े, पैसा करे लड़ाई। लड़ाई। पैसा मुंशी, पैसा दरोगा, पैसा पुलिस सिपाही। सिपाही। पैसा बिना जीव थर थर कांपे, पैसा बिना प्राण जाही। जाही। पैसा हीरा, पैसा मोती, पैसा चांदी सोना। धनीराम के कहना है कि सब में पैसा होना। हमर परिवार ला बुला ले भैया। चल बुला भैया, भैया। आ भाई, आ भैया। आ जाओ लक्ष्मी। आओ। आ जा, झलक के निकल गे गाड़ी। वाह मास्टर। आजा, आजा। के, चढ़ा के। उतार, उतार के। काला उतारही रे? भगवान चढ़ाए हे तेला नहीं उतारे। ए महाले चढ़ाए रही, उतारना पड़ही भैया ओला। वइसने नहीं कहत के मोर छोटे भाई। का? थोड़े लहरा के, लहरा के। काला ठोहरा के? दाल नहीं पकत हे भैया, बुला ले, बुला ले। साइड में रख तोर माइक ला अइसे। मोरी काया जर जाही गा, मोरी चोला जर जाही गा, मोरी काया जर जाही गा, मोरी काया जर जाही गा, मोरी चोला जर जाही गा, मोरी काया जर जाही गा, मोरी चोला जर जाही गा। तोरी काया ह जल जाही वो, तोरी चोला ह जल जाही वो, तोरी काया ह जल जाही वो, तोरी चोला ह जल जाही वो। मोरी काया ह जल जाही गा, मोरी चोला ह जल जाही गा, मोरी काया ह जल जाही गा, मोरी चोला ह जल जाही गा। आहा, एला कथे सती। तोरी साया हर जल जाही वो, तोर साड़ी हर जल जाही वो, तोर नाइटी हर जल जाही वो, तोर उहू हर। मर जा रे पापी, का होगे? काय कहत हे वो हर? काय कहत हे वो ह? काय कहत हे तेला सुन लेते हैं। साया जर जाही, साड़ी जल जाही, ब्लाउज जर जाही, का जलही? आदमी मरे के बाद सबो हर जलथे, लेकिन वो का कहत हे तेला सुने हस? काय किथे? अरे दिमाग के गरीब। अस्पताल का मरीज। वइसने नहीं कहत हे भैया। कैसे? जरा सुन लेते, एकर बाद में ओकर गाना लेते हैं। मैं सुन नहीं पाएगा? नहीं सुन पाए। सुना भाई। मोरी काया जर जाही गा, मोरी चोला जर जाही गा, मोरी काया जर जाही गा, मोरी चोला जर जाही गा। तोरी काया जर जाही वो, तोरी चोला जर जाही वो, तोरी काया जर जाही वो, तोरी चोला जर जाही। आहा, एला कथे 100 में 80 बेईमान, पर भी मेरा देश महान। सच बात है भैया। धनीराम भाई। आज भी सती नारी मन हे, तब ये धरती ह टिके हे। ये कलयुग केवल नाम के आधार से टिके हे भैया। हाँ धनीराम, लेकिन ओही ला का कथे जानथस? तुलसीदास गोस्वामी तुलसीदास लिखिस। का? छिति जल पावक गगन समीरा। पंच रचित यह अधम शरीरा। ये अधम शरीर हे, कतना जहान मर जाबे, तेकर बाद में आदमी मन जला दिही। के तत्व से शरीर बने हे भैया? धनीराम, ये पांच तत्व के बने हे शरीर हर। कौन कौन सी चीज हे? धरती। एक। अग्नि। दो। जल। तीन। हवा। चार। आकाश। पांच। सत्संग में आदमी ला जाना जरूरी है भैया। ऐसे सत्संग में जा करके आदमी ले रहना चाहिए। चाय बनाए बर बोल भौजी ला। भौजी तो ओकर दाई घर चल दे हे संगवारी। कब ले? आज 15 रोज हो गे रे, हमर घर सुन्ना सुन्ना लागथे ते। 15 दिन ले अपन के घरवाली ला ते छुट्टी दे हस रे मनीराम। ओकर दाई के तबियत खराब रहिस हे, त मोर दाई घर जात हंव कहिस। त सत्संग में जाना है भैया? हाँ, जाबो धनीराम। त मैं जाऊं? एक काम कर, तो तेहर तोर भौजी ले लेके आबे वही सत्संग डहर में। मैं जाऊं? हाँ, झलप में होने वाला है सत्संग। चल भैया, मैं जाता हूँ। लेके आबे तोर भौजी ले, ले रहले। चल ना दाई, देख ना, आज 15 महीना दिन हो गे। कोन जानी हमर घर के एकसरवा मनखे बपरा का बूता करत होही, का काम करत होही। कहीं चीज के शोर संदेशा नहीं रहे। हेलो। अउ एक तो भाठा मन के धान ह हो गे हे, उरीद ह घलाक देख तो पानी पानी दिखत हे, सब में हे, एक ही शोर दे चल जाथों घर का। मास्टर। हाँ जी। नहीं ये भरोसा ये जिंदगी के, झन कर करे गुमान, ये जिंदगानी ए मोरे भैया। नहीं ये भरोसा ये जिंदगी के, झन कर करे गुमान, दो दिन के ये जिंदगानी ए संगवारी। उड़ जाही पंछी समान, उड़ जाही पंछी समान, दो दिन के ये जिंदगानी ए। आज के सभा में सबो डौका मन आइन। काए? हैं? कैसे? जतका डौका बैठे हैं भैया। ए, भूल में से हो, आज रात में। महाभारत देखे हस? एक नारी के चीर हरण होथे, ओ सभा में कोन बैठथे? राजा धृतराज, दुशासन, कर्ण, दुशासन, अर्जुन सब बैठे रहिथे भैया। त उहाँ तहूँ गे रहे जी। आई सामने में बैठे रहे हूँ। त ते उहाँ जाके का करत रहे गा? पतरी चाटत रहे हूँ भैया। अरे। आज के सभा में सब डौका मन आगिन। जय भाग्य भगवान, बोंडा रे बोंडा मिलते आगिन। ये तो बाबू कस आवाज लागथे, वो कहाँ ये कहाँ बुलात होही? वाई, वाई। साफ रखो बाबू। खुश रहो। काहर गत करत हे भौजी? हाँ, गत ला नी करही बाबू, ये कहा तो तकिया धरे धरे बुलात हो। बने बढ़िया। आई मैं तो बने बने बाबू। सुना। मैं तो बने बने जी। का बने कथस आई भाई? का हो गे तेमा जी? तोर जाए के बाद में तो मोला पिएच बर नी मिलत हे भौजी। हाँ, तोला कहाँ पिए बर मिलही? मैं तो ये दे नरवा खड़े बैठ के बढ़िया मत उतार। दारू वाली बात नहीं होय भौजी। का काला कहथस जी? मोर बर कोन चाय बनाही या भौजी? आई, चाय ला कथस बाबू। ये दे मैं आ गेंव ना, सुंदर मजा के तोर बर चाय बना के पियाहूं जी। तैं तो हमर घर के साक्षात लक्ष्मी हस भौजी। अब तैं तो जानत हस बाबू, लेकिन एक ठा बात हे जी। काय किथस? घर के खेत खार ह बने हावे नहीं कथों जी। तोर जाए के बाद में तो तुंहर खेती के मुही ह फूटत हे भौजी। का बाबू, वो खेत के मुही ह फूट गे हे कथस, एक कनिक चल देते, अति कन माटी ला चढ़ा देते दाई। अउ चुमड़ी बोरी पाबो तब ना भौजी, जतका ला तू खेचबल में खांद डारत हस। ले का होई, त तोर भैया हावे, ओला भेज देते खेत डहा जी। परबुधिया होगे भौजी, परबुधिया होगे। ए, आज निकाल के कैसे ओला परबुधिया कथस बाबू? तैं जैसे तोर मइके गे भौजी, हाँ? भैया चल दिस धमतरी। धमतरी चल दिस? वहां से दो झन छोकरी लाए हे, छोकरी। ये दाई तोला काही हानि लागे गा? मोर घर ह अतका सुंदर हावे, तेमे तैं दू झन छोकरी लाने कथस, तोर काही बात बनी लागथे बाबू? भौजी, हाँ? अउ संगीत चलात हे, संगीत। ये दाई संगीत चलात हे? सुनबे? का संगीत हे बाबू, बता तो मोला वो। अरे कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे, कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे, हाय रे, हाय रे, हाय। मनीष के मया रानी मोर, मनीष के मया रानी मोर। आज निकाल वो ह देख तो अतकी सुंदर के मोर घर कुरिया ला ओ ह दुनिया भर के बिंद्रा विनाश करत हे बाबू। का मोर ऊपर अतके पन के कमी पइस हे तेमे दू झन टूरी ला घर में लान के वो दुनिया भर के चरण। तोर में का कमी हे भौजी? का कमी हे बता ना बाबू। तोर शरीर ला देखबे तो माँ कसम जर्सी गाय दिखत हे भौजी। तोर जैसे औरत ला छोड़ के वो छोकरी में भुलाए हे। घर में जा ले ले जी, ओला कुकरी कतिया नहीं मुर्गे दूध महू नारी के जात नहीं वो। धक्का मार के निकाल ओला। मत डरबे। ओला खुसरन दे दो घर में वो। दू चार दिन त रह दे। का? दू चार दिन त रह दे। आ जाते वो नोनी के दाई। तीजा पोरा के रोटी धर के, बड़े भैया तोरे आई। तीजा पोरा के रोटी धर के, बड़े भैया तोरे आई। भड़क दो का? अउ? एक गांव में हमर मान हे, सम्मान हे, इज्जत हे। हाँ। वो मान सम्मान ला तैं पूरा मिट्टी में मिला दे बड़े भाई। कैसे मिट्टी में मिलाए हों कथस जी? भौजी से मुलाकात होगे। कहाँ? कुरुद में। कुरुद में? हाँ। आथे का जी? आवत हे भैया। लेहे ले जाओं का? जाए बर नी लागे। का में आथे ते? ऑटो टेम्पू में बैठ के आवत हे। अच्छा, ऑटो रिक्शा में बैठ के आथे? बिल्कुल। त धनी राम पहुँचाए आथे ओकर घर के मन। अगल बगल दू झन पंजाबी, अउ बीच में हमर भौजी। हट! बल्ले बल्ले, बल्ले बल्ले। सुने? धनी राम। भैया। जइसने नी करे, तइसने तेह बोलथस तोर भौजी हर। बड़े बड़े लंबा ला पियात हे भैया। काला? अउ ओला खिलात हे। काला खिलात हे? गुपचुप पानी ला पिलात हे, अउ काला खिलाही? धनी राम। भैया। ओसने घरवाली ला मैं गांव में रखहूं रे? ओकर सूरत से नफरत कर। ओसने घरवाली ला नी रखों बाबू रे मैं हर। गीत चलात हे, गीत। अरे गीत चलात हे, काय गीत चलात हे? सुनो। सुना बे। ले सुना। अरे जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे, थोड़ा थोड़ा प्यार है, दिल बेकरार है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं। मोर डौकी बने गीत गात हे कहिके साले डांस करत हे। नीलज। त ये गीत ला तोर भौजी गात रहिस? भौजी सुनावत रहिस तोर भैया। भौजी हर गावत रहिस हे? हाँ भाई। धनी राम। हाँ। निंदा से मरना भला। मर जा। तोर बेइज्जती चले गे, मर जा। आदमी के जेकर इज्जत नहीं रहिस ओ गांव में ना, वो तुरंत मर जाए। धक्का मार के निकाल ओला। ओसने घरवाली राखहूं रे? ये गांव के बेटी बहू बिगड़ही ओला। जा भैया, जा। ए साले, देखथों मैं हर साले। ए हाल ले वो, सब तोर मजा ल बतात हों जी, कतका तोर जवानी छाए हे चंदवा। नाक ला कटवा के आत हे तेहर। हाँ। कैसे? तोला ओको कनिक लाज शरम लागथे, नकटा निसर में। कते डहर ते बुड़गात हस वो, तोर जवानी हा आत हे, धुन जात हे, ले तो मोला बता। अब मरहा बइला का चोंच ला चाबत हे, देखा तो दीदी हो। आ जा रहा नहीं तो तोला बघवा हो तकती, कर तोर मुख ला होता हो। इहर शेर आदमी गा, साले हम मुसवा सपर जात हे। मोर घर के घरवाली होती तो डीजे अस कुचर देते रे पापी। अच्छा, ओही ला कथे, सिखोय बुद्धि पलोय पानी। वो बताय रहिबे, वकील ह कहे रथे, अतका ल तैं गोठियाबे, त कोठा साहब अलग प्रश्न पूछही तहने। वो जान डारथे वकील के पॉइंट ला। तोर ह, राम। तोर ह छोटे मोटर हे भैया। हाँ, छोटे ये मोटर। 5-5 के मोटर हे, 10 एकड़ के पालने वाला भैया, एमे के पानी अटाने वाला नहीं होय, समझे? तोर कहे में जाके भका भक मार दूहूँ करे, टैकल करने वाला आदमी एलएलबी करे आवे हे। गलती करे हे तेला देखत रहिबे ओला। वइसने नो हे धनीराम, पढ़े लिखे आदमी काबर पढ़ात लिखात हे? समझदार आदमी हे। अंगूठा छाप नहीं रखथिन आदमी मन ला। मैं गेंव साले। का? जुहार पलगी कहीं नहीं करती। दूर के बात हे। हमर गांव देहात के परंपरा हे, कम से कम मैं ओकर पति देव। छूना चाहिए भैया। छूना चाहिए ना। देखिस तहाँ ले बटेरवा मरहा, तोर आँखी फूट जातिस। तोला? हाँ, तोर पानी ले नहांव। एला तरिया नदिया के पानी ह नी मिलत हे, तो थोरे पानी में नहाही मनीराम। तोला बघवा हटक दिस कहत हे रे। ये? मोला तुम बघवा हटक दिही, तो ये कैसे करही घर में? धक्का मार के निकाल। अब देखबे जात हे, त न मारहूँ साले, देखबे। एकर बहुत चर्बी चढ़ गे हे। का कहे रे? का कहे? कैसे? का कहे? अभी ले नहीं निकले घर ला वो। का कहे? पथना ला देखाय बर आते। का कहे तेला बता। एकरा। कैसे करबे वो? एकरा, एकरा ना देखबे। हाँ, ले ना वो, ले। नहीं बनाते। एकरा। हाँ। हाँ, ले। एती आ रे। मर गे रे पापी। ए दाई, ये हा जगह खोजत हे ते मरइया नहीं हो जाए, मरइया नहीं हो वो। ते 12 महीना जगह खोजते रहो वो। नीलज पापी। आप कितना सहेगा यार, लेवल में रहता है तो वो समझ में आता है, समझे ना? ऐ, सर ऊपर में चढ़ जाएगा क्या? दिमाग अरे के बोए से धरी बची काय में मारो। ए माँ दुनिया बुलाओ गो, ओका छोरा जल्दी। जा, ओ नाला डहर जा, भग ते भग। तोर पत्नी हे भैया। पत्नी होय कि कहीं हो, तोला काय हमर घर में पंचायती करना हे का रे? काय बने हे ते गांव के? चल हट। टेपर्रा टेपर्रा मन पंच के वह में खड़ा होथे, तहां बड़ भारी के वहां। चल हट। घरवाली हे तोर, कुछ नहीं। ते चुप कर ना, मोर घर के झंझट मैं सुलझाऊं। ये बाबू। भौजी। नहीं सकाय बाबू, रही पीरा जी। सहे ले भौजी। ये दाई, अइसना पीरा होथे के जानत। 15 साल ला सहे अउ 2-4 साल ला नहीं सह भौजी। 15 साल ला कथा बाबू, 15 साल ले सहत रहे ते पीरा अलगे, ये पीरा अलगे बाबू, ये दाई पीरा हो। एकेच घमे हदर जात हस भौजी। अइसना पीरा होथे के मैं जानत रहते बाबू, त मैं बिहा नहीं होते बाबू। बाप रे। मत रो भौजी, मत रो, चुप, चुप। मैं गुड़ेला भाटा छोड़ के बंदाबरी में दे चेहरा देखाय वाली जाते हो बाबू। चुप ना भौजी, चुप, चुप। उठ जा भौजी, उठ जा। हाँ, लेकिन मैं झुकेगा नहीं साला। हाँ? एक बार और मिलेगा, चला। कतक से मरइया होय हस वो। का रे? नहीं झुका कहा था रे, पुष्पा। ले मार, ले ना मार, ले ना मार, ले ना। इहे मरोइया हे का? ये साले हर तो चिंगरी छेला जात हे। मोर घर इसना भैया, बैंड बाजा बजा देथे, बता देत हूँ। ये दे, बैंड बाजा बजा देथे। सियान मन के संग में उठना बैठना करथे, तेला दिमाग रथे। ते युवा आदमी के साथ वो कतको ते देखे नहीं हे, तेला कहते हैं युवा के संगत करबे का? अरे धनीराम भैया, अब जब ओला ना मर्डर करहूँ ना, तब मैं घर में आहूँ, देखबे जात हूँ दारू पिया। ये दुधवारा में मर्डर करे आए हस? तो मर्डर करहूँ, जइसने दुधवारा में करिस ना मोला, उसने महूँ दुधवारा में करहूँ ओला। भौजी। समझे ना? वो नीचे चेता दे, वो चुपचाप भाग जाए ओकर दाई घर। भैया हर दारू पिए जात हे भौजी। देख ना कैसे परबुधिया होथे चंदवा हवो। दारू ला पी के आही, अब आप मन सोरी हे ना भौजी? हाँ बाबू। आप मन के सीना में चाकू ला दबा दिही का भौजी? ये तो भला। आज तोर माँ बाप रथिस। हाँ बाबू। हर अनिल बताथे भौजी। एक आध ठा गोहरातेंव जी। तोर माँ बाप रथिस, तोर भाई भौजी रथिस, तो दिल के बारे में दुख ला गोहराथे। बतातेंव बाबू। संसार में तोर कोई नहीं हे भौजी। ये दाई, हाबे बाबू मोरो एक झन हाबे। कौन? मैं हाँ, अइसना दरुहा मंदहा के संगति मोर बाढ़े बेटी में छोड़ के जाहूँ बाबू? मत छोड़, मत छोड़। आज मोला देख तो घिल्ला घिल्ला मारत हे, काली के दिन में फेर मन में उहल पीही अउ मुहित ले हरे के मोर बेटी थूथा। चिल्ला भौजी, चिल्ला। नहीं, नहीं छोड़म। ये रानू। रानू। आई का हो चचा। कुतिया पीरा होगे बेटी। का हो? अच्छा, एती तोर दई ले तोर पिताजी ह बैंड बाजा बजात हे बेटी। खा खा के, खा खा के रोहित मोटात हे बेटी। देख तो। दबा दबा आदमी। कैसे होगे दाई? का होगे कथस बेटी? मोर दुख ल मैं जानहूं, तोर कका काय कथे बेटी? तोला खा खा के रोहित मोटात हे कहत हे। ये देखत हव दीदी हो, मोला खा खा के मोटात हे कथे। मैं खा खा के नी मोटात हों दीदी, मार में फुलात हों। मोर दुख ल मैं जानहूं, ये देख तो खा खा के। ए नोनी। हाँ दाई। थोरको मोला मया करत होबे ना बेटी, त चल हमन इहाँ नइ रहन बेटी, जादा थोई ना त हमन सेमरा चल देबो, जिहाँ मोर बेटी बहिनी मन रथे। ले चल दाई, चल। जात हस भौजी? काय, त नइ जाहूँ? एक कार्तिक महीना में छोड़ के तू मोला कहाँ जाहा जी मोर मच्छर अगरबत्ती? हाँ, मैं तोर मच्छर अगरबत्ती हों, तोला मच्छर चाबत रही त मैं घुनुन घुनुन ओकरा देत रहूँ तोला। चल बेटी। भैया मनीष। धनीराम। भाई मोर। भागिस हे कि नहीं तोर भौजी रे? हमर आत्मा ला लेके चले गे भैया। जात हँव कुकरी कटोइया के कत्तल लेके आहूँ, ओकर मर्डर नहीं करूँगा त मनीष के दो बाप रे। अरे वाह। हाँ। आ भैया, ए, आ। देख, क्वालिटी वाला हे बाबू। कौन सा दारू हे? ये दारू? हाँ। ए हर अंग्रेजी शराब दुकान के दारू हे, दारू के नाम मुनु कुटु ब्लू। चुप रे। हाँ? दारू पिलाए बर सीख। धनीराम। भैया। ये दारू मन मउहा ल पियत हन त पूरा घर दुआर, खेती खार, जमीन जायदाद, गहना गुठा गिरवी रहि जात। राइट। जेवर गहना मन ह गा। हैं? एला हमन बाबू पीरा मन पियत हन त पूरा घर अंधियार हो जात हे धनीराम। अब कभू के एला नोनी पीरा मन शुरू करही ना, हाँ? एला कभू के नोनी पीला मन शुरू करिन त पूरा घर अंजोरेच अंजोर हे। काबर? काबर? धनीराम। हाँ? ये खाली शीशी ला हमन पका दे रबो। वाह। लाइन गोल हो जाही। त किरासिन तेल ला डाल के घर में जलही, चिमनी बना के, त अंजोर होही। सच बात हे भैया, का बात हे बता। लेकिन बताओ, एकर एक ठा अर्थ हे। हाँ। इनको पीने से तबीयत में रवानी आए। वाह रे भैया। इनको बूढ़ा भी पी ले तो जवानी आए। वाह भैया वाह। अरे मउहा हो या अंगूरी। सच। पीना बहुत जरूरी। का? मउहा हो या अंगूरी, हाँ, पीना बहुत जरूरी। पीने वाला खूब पिया, कहीं पिया तक पिट जाए। भैया, हमर आत्मा ला लेके चले गे मनीराम, हमर जिंदगी ला लेके भग गे भैया, हमर खून के रिश्ता ला लेके चले गे भैया। ए, चना वाला यार, माइक वाला है का? हाँ। चना वाला। इतना दारू, इतना दारू। ओकर बहिनी के इतना मार। रानू ला लेके चले गे भैया। का? हाँ। रानू लेगे? भग गे भैया। कते डहर लेगे हे रे? मोर लइका ला लेके जाही रे, ओकर एतका हिम्मत आगे साले के। हमर लइका में ओकर ये अधिकार। लइका हर होही त दाऊ घर में, मैं रोड तीर के जमीन ल 3 एकड़ ल बेचे रहे। रायपुर के बाल गोपाल हॉस्पिटल में लइका ल जतमाए। सच बात हे भैया, ले आ। वो लइका ल लेके जाही रे। ले आ भैया। कते डहर हे? ओकर मइके चले गे। इतना दारू पियथस, जहर पी के मरना हे का तोला? डंड डंडा देखथा मैं ओकर मजा लगता। चल बेटी, चल या चल। लइका ल लेके जाथस रे, अगर रास्ता में भेंट जाय रिहा ना तो तोर हाड़ा गोड़ा ला बराबर करके छोड़हूं, बता देथंव। लुकवा मारे हे कहूं ल कस रेंगत आबे घरे। भौजी तो गरियाबंद अंग जात हे, ते काबर छाती अंग जात हस रे पापी? इकरे बर एकर डौकी भगत हे कसम से। ओ रहे हमर भौजी। आवो। ले देख। देखा तो चेहरा देखाय बर आय हस एकरा। का कहे रे? तेहा तो तोर मुख टारे करल। का कहे? देखा वो लार मार चरक ख बोहा जाथे हो सही हे। अउ अच्छे पन के पी के आय हस लड़हेरवा नहीं तो। का कहे रे? रहा बटरेंग। हाँ, हाँ, हाँ। कथस। मुंह में डाला था डंडा ला। कते डहर के गारी देथस? देख ना, तोर मुख ला टार तो। तेना दुनिया भर के चेचा मत करते हर तो चल बेटी। ए! वो लइका ल छोड़ के जा, तोर दाई घर ले आ रहे। तोर दाई घर ले आ रहे, तिसने जा, लइका ल छोड़ दे चुपचाप। ये दे ला दिल कैसे कराऊं वो? हाँ? बस, एकर डंडा हर ऊपरे चंग उड़थे अउ नीचे में नहीं गिरे कसम से। ए, छोड़ लइका ल, छोड़, मोर लइका। नहीं छोड़ा। लइका, मोर लइका ए। मोर लइका ए, मोर लइका जाने। 9-10 महीना ले मैं ओदरम रखेंव, चार कोन्हा ल नाथ के जनम जात करे हूँ, लइका मोरे जाने। लड़हेरवा नहीं तो चल बेटी। कैमरा वाला, आज ना व्हाट्सएप में भेजबे, मैं पुलिस से बात करहूँ, मैं जब बता, हम महासमुंद में बता दूँ। ए ह कहत हे, 10 महीना ओदरे में रखिस, चार कोन्हा नाच के जनम जात करिस, लइका ओकर हे। अब मोर हिस्सा बांटा कहाँ हे? अउ कहाँ के तोर हिस्सा बांटा, तोर तो नाम हर कट गे हे। अउ हमर लइका हे भइया, हमर लइका हे। ये भाई ह कह देथे तोर लइका नोहे कहिके त ले आ, हमर लइका हे। हाँ, मोर लइका लेके जाही रे। चल बेटी। ए, चल बेटी वाली। देखना बिलई कस सार झन काटत रह वो। देखत हस वो एकर हाथ बनई ला देख, क्या तइसे करत लइका हे, जवान लइका हर खड़े हे, तेकर रीत तोर अभी का न तोर बैंड ला बजा। ले आ भइया, हमर लइका हे। तोर दाई घले लाने हे त लइका लेके जात हस। हाँ, हैं? मोला कहत हस। हाँ हो, तोला कहत हँव। तोला लाने होही तोर दाई ह जाने। भाग निसरमी, जा, जा, लइका मोर दे। जा, जा। आ बेटी। अरे, अरे, मर गया, मर गया। ए, मार साले ला। लइका ला परेशान कर डरत हस। ए भइया, काय रे? ए लइका तोर नइ होय। मोर न होय? हाँ। त काकर ए? भौजी, काय बाबू? ए लइका तोहरो नइ होय। ये दाई त काकर ए? ये लइका? हाँ? काकर ए रे? ए लइका, मोर लइका ए, मोर लइका। ये रंगवती गो रंगवती, हाय गो रंगवती गो रंगवती, ए रंगवती, रंगवती कनक लता, मुस्का दे कोठा कोठा, जय जय रंगवती। का होगे चाचा? सुसु कर दे क्या रे टूरी? बाढ़े बर बाढ़ गे हे, लेकिन हिसाब बात के सोर नइ पात हे। छी। चल बेटी चल, आ, आ लल्ला, आ। आ तोर चाचा मन कन जाबो, आ। काय? काय? कहाँ काय? एती शरीर में दावा धर दिस ने त काय कहत हस? का होगे तोला? ओ टूरा लइका ल कइसे मोरे कहत हे? त मैं कइसे जानहूँ जी? ते नइ जानस? येला का सहारा, मैं कइसे जानहूँ वो? सरपंच कन जहाँ जात। देख। सरपंच? हाँ, हाँ, काकर कर जाबे? सरपंच महोदय। ए, सरपंच ह दुनियादारी में नइ रहे वो, वो बेचारा राशन कार्ड में सील मारथे, दस्तखत करथे बस। कोटवार कन जात हँव, वो जानही त। काकर कर जाबे? कोटवार करा। हाँ, कोटवार कइसे जानही बाबू? अरे वो कोर्ट को वार करता है, वो उसको कोटवार बोलते हैं। ते ना दुनिया भर ना तमाशा मत करत, ते काय होगे ते में तोला वो? त टूरा लइका ल मोरे कहत हे, ते नइ जानस त कोन जानही गाँव के? त मैं कइसे जानहूँ जी? ते नइ जानस? हाँ, हाँ। त मैं जानहूँ। त ते नइ जानबे त कोन जानही? हाँ, मैं जानहूँ। हाँ, त ते नइ जानबे त कोन जानही वो? खेला नइ रहा, तुमन करिहा। या ए, येला का सहारा कइसे गोठियाथे वो? हैं? रास रचाना तुम। हमर डहा एक तो हाथी आए हे, बलाक। तेरी के हाथी। पूछ के आ, पूछ के आ, साफ साफ पूछ के आ। पूछ के आ, नइ त तोर आज ना। मोट, तोर रगड़ा तो। का बाबू? दू चार लात अउ मारन खा भौजी। आधा उमर हे तुम्हर, मार खाओ, छिदा जाई कोपला। का होगे? सुनाओ। का तो कइसे बा लइका मोरे के कथत हे जी? कइसे बर मोर लइका? कइसे बा तोर लइका ए? सुरता करना भौजी, इज्जत ते भुला जाथे। छे! दिमाग खराब करके रख दिस। आ बेटी आ। ए रानू के मम्मी, आ तो ए डहर आ, ए डहर आ ना रे। का होगे वो? वो सुरता करवात हे, ते कतक दिन के बात रे, ये बात ला मोला काबर नइ बतात रहे? हैं? वो सुरता करवात रहे, ते कतक दिन के बात हे, एक साल चलत हे, बात ल मोला काबर नइ बतात रहे? ते रोजगार गारंटी गे रहे, 3 दिन के बात हे रे पापी। 4 बजे रात के चल दे कसम से। मैं 4-4 बजे रात के घर के मन भूखन मर जही कहिके मैं अब माटी बोहे बर रोजगार गारंटी जात रहे, तुमन का हिसाब बनात तोर बर पूड़ी बेलत रहित रे टूरा। ईमान से जोड़ी, हाँ? मैं कहीं ला नहीं जाना वो। कहीं ला नहीं जाना। एक झन गोसिया तोर हाथ पाँव जोरत हों जोड़ी। तोला आशीर्वाद दे के सेती ले तो तोर ऊपर में पथरा ह गिर जातिस कह देथे। हैं? कते मई लोग के पांच झन गोसिया रथे गा त कहिया मोला पाप बिल्कुल रहिथे। प्रमाण हे। ये ओकरे तरफ के आदमी हे। तीन सती जेकर 15 पति। वाह। कइसे, कहाँ कहाँ के सती मने? ते नइ सुने हस गा? सुने नइ हन जी हमन, तेकर बर तो पूछत। महाभारत देखे हस? हाँ, टीवी में देखे। कुंती माता के के झन पति रिहिस? ओकर तो छह झन पति रिहिस हे। छह झन। प्रमाण बता। हाँ। छह झन रिहिस। हाँ, छह ठा बेटा हे, अथे नहीं रे? छह झन बेटा के छह झन पति होही, हाँ। पागल। के झन पति रिहिस? पाँच। द्रौपदी के के झन पति रिहिस? पाँच। अउ सबेरे ले गांव के गरुवा मन ला ढील देबे तो के झन ला बुलाथे रे पापी? वो भी गाय गरु मन भी लक्ष्मी हे। लक्ष्मी हे। तीन सती के 15 पति हो सकथे, हाँ। तो तोर डौकी दू झन के लायक नइ हे रे बेटा। बिचारी ला जवान अवस्था में छोड़ देबे तो सारी जिंदगी ला गुजार दिही। बनाहू भौजी, बनाहू ना, बनाहू। हाँ, हाँ, हाँ। बनाबे। ते अच्छा सुंदर हस ना। हाँ। ते अच्छा सुंदर हस त तैं गाँव में रहि जा, मैं तैं अच्छा सुंदर हस ना त मैं अइसे वाला लानहूँ। कइसना लानहूँ? मोला खाली मात्र खाना पीना बना के दे, एक लोटा पानी दिही बिचारी ह। सुंदर ला मोला तो घोर के नहीं पीना हे लक्ष्मी, जा, जा तोर दई घर चल दे जा। मैं तोला मोला एक कनिक चल वा, ये दे मगरलोड बाजार ले मोर साइकिल में चेघा के कथों, त इसने डिलवा खोजथस, तोला चेघे बर नहीं बने त। साइकिल में तोला अमराय नहीं बठवा गतर, डिलवा खोजथों मोला साइकिल में बइठारे बर। अउ उसने लेड़ेंग कोचर करत हे, तेला लानही कोन जनी कामे चढ़ के खोजी। हाँ, ठीक हे भौजी, मत डरबे एला। कइसे गोठियाव कइसे नहीं कहा। आ तो रानू, आ तो रे। हाँ बाबूजी। एती देखो ओ दीदी बहिनी मन, हमन बाप बेटी कस दिखत हन कि ये 1.5 फुटिया हर ओकर बाप कस दिखत हे? मैं 1.5 फीट के आदमी हूँ, लेकिन मैं रोहित शर्मा रे पापी। मोर छक्का ला तैं रोके नहीं सकस कसम से। रोहित क्रिकेट जीतत हे, एको ठा में फ्लॉप नहीं होत हे। ए बेटी। हाँ बाबूजी। आने के लइका ला औकात देखात हे। जा तो रे, ओला 50 रुपया पैसा मांगबे, बड़ा औकात वाला हे, त 50 रुपया दे के देखही त मैं देखी। हाँ। चाचा। का ये बेटा? मोर लाडला चाचा। मोर लाडो बेटा। दे ना मोला 50 रुपया। राना, कोई दिही तब तो दुहूं। देखे बाबूजी। का कहत हे बेटा? कोई दिही तब तो दुहूं कहत हे। 20, 2000 के नोट ला ले। दे। ए रानू, आ तो बेटा। हाँ चाचा। कुहकुहा ले मैं चिंगरी बेच के आन के तोला 30 रुपया देंव, ओला कोन ला देव? ओला चाचा? हाँ। ओला तो मोर दई ला धराए हंव। का बोले? अउ दहदहा ले मैं सुस्की बेच के आन के तोला 90 रुपया देंव, ओला कोन ला देव? अहुच ला मोर दई ला धराए हंव। धमतरी ले मैं कपड़ा बेच के आन के तोला 200 रुपया देंव, ओला कोन ला देव? मोर दई ला धराए। मैं पैसा दे जांव अउ जा तोर दई ला धरा। अब मोला पैसा मांगही त मैं कहाँ पाहूँ, ये तो ओकर दई ला धराथे नहीं हे। ए, रात रात हो, आज भर 50 रुपया देबे, तोर चीज ह छिदा जाही। तह तोला धरा दिही, हे ना? नहीं हे पैसा मोर कन। ये नोनी। हाँ दाई। जा तो बेटी, तैं सुंदर मजा के जा पढ़बे बेटी, अउ तैं ना एती चिलचिल में मत रह, जा हीरा पढ़बे, हाँ? ले चल, ठीक हे दाई। बेटी, पढ़ई में तो ध्यान देबे, अउ होही ना बेटी, त अतका मटका चाहा मोरो बर राखे रबे बना के, जा बेटी। ले ठीक हे दाई, मैं चाय नाश्ता बना के रखे रहूँ। हाँ, जा हीरा, हाँ। रानू। हाँ बाबूजी। काय गोठियात रहिस तोर दाई ह मोर बारे में? तोर बारे में कुछु नहीं कहत रहिस बाबूजी। हाँ। मोला मस्त पढ़बे लिखबे अउ घर के काम काज ला करबे कहत रहिस। ए बेटी, तोर ख्वाहिश ला मैं कब पूरा नहीं करत हंव। तैं कहे धनतेरस के दिन मोला गाड़ी चाहिए पापा, मैं ओइते स्कूटी लान देंव। दीपावली के दिन कहे मोला मोबाइल चाहिए पापा कहे, गेंव दुकान ला, बसना के दुकान में गेंव, सैमसंग S20 ultra pro, 1,25,000 के मोबाइल लान के देहों लइका ला। आईएएस के पढ़ाई करत हे मोर लइका, जा बेटी मस्त पढ़बे जा। हाँ। रानू। हाँ चाचा। तोर बाबूजी हर तोर बर 1,25,000 के मोबाइल ले दे हे बेटी। लेंटर ऊपर चढ़ जाबे अउ फ्री फायर खेलबे। ए! का लइका ला मोर सुझाव बतात रे? चाहे बेटा कितना सुंदर हो, उसे सर पे बिठाना ना चाहिए, चाहे बेटी कितनी भोली हो, उसे घर घर बुलाना ना चाहिए। जवान लइका ला अच्छा सीख देथस। हाँ। 1500 के मोबाइल, 1.5 लाख के मोबाइल लेथस, हवाई जहाज बुला देबे ओकर बर। पायलट बनही मोर बेटी, तैं का समझत हस रे? ए, एकरा खड़ा हो तो तैं हा। तोर अक्कल ह कति डहर रहिसे? घर में का लक्ष्मी, का दुर्गा, का संतोषी, का काली, दुनिया भर के देवी देवता ल बइठार के अच्छा। मैं पूजा पाठ करत हों। हाँ। अउ तैं दू झन टूरी ला घर में लान के का कुकरी, का मांस, का मउहा, का बियर, दुनिया भर के खात पियत हस, तो शरम नहीं लागत होही नकटा? हैं? महोदय, भगत आदमी हे दाई किंठात के। हाँ। माँ कसम गा मैं भगत आदमी हंव, मोला जबरन के हे फंसा। भगत आदमी हे दीदी हो, देखो ये जे भगत ला। ए भगत हे भौजी। हाँ, भगत हे बाबू। वाह। चंदन लगाए हे बंदन के, अउ घर बिगाड़त हे जन जन के। अरे, अरे। ये भगत 4 बजे उठथे बाबू, अउ ये दे नरवा में जाथे नहाए बर। ए नदिया में? ये नदिया नहीं होय कथे, वो नरवा कथे एला। काबर? अउ नरवा में जाही, हाँ। अउ एक ठा दतकी बड़ के गांधी पटका लपट के नहाथे। 1.5 फीट के ला? 1.5 फीट के, कोन जानी, अब 4 बजे रथे, कोन देखही, कइसना नहाथे, कइसना उच्च जानी। अरे, अरे। अउ नहा के निकलही बाबू। हाँ भौजी। अउ निकल के सकथे तहन बाबा रामदेव का सेपो, सेपो पूजा करथे इहा। रामदेव बाबा ए। बाबा रामदेव का पूजा करथे। अउ आज निकाल आसाराम बापू लहुटा। मर जा रे बैरी, आसाराम बापू बनाथस इहाँ। अउ अतका ओतका सब हो गे, अतकी बार मोर उमर हो गे 20-25 साल तोर घर में आए, एक दिन मोला रामायण के कहीं गाना सुना दे, पंथी गीत ला सुना दे, कहे ले तोर थोथना ह फाड़ जाथे, नी जानो कथा। हैं? अउ वो टूरी मन बर गाना गात हस, तोर शरम नी लागत? ए गीत गाइस? काय गीत गाए हे? काय गीत गाए? काय गीत गाए, बता ना भाई। आई कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे? अउ काय कहे हस? काय कहे? अउ मनीष के मया ला। ये दादा रे। हैं? गांव के मन अभी सुनही, तोर सुवारी हर, तोर बाई हर, सबो झन के सामने में तोर नाव ला धरत रहिस, मनीष कहत रहिस, त मोला कतका बर लागही। दार भात खा दिही अभी। हाँ, दार भात खा दिही कथा। हैं? तोर चलन के देखे तोर नाव ला धरथों। काय चलन? तोर काकी बड़ी मन धरथे, ते नाव ला धरे हों वो। हाँ। तोर असली नाव ला भी नहीं धरे हों। काय? मनीराम चौहान। ये पतिव्रता नारी हे भैया। एला मैं लक्ष्मी हे, हमर घर के भाग्य लक्ष्मी हे कहत रहे। ए ह कथे न सियान मन, नकटी के नाक कटाए त 16 हाथ बाढ़े, एकरे हरे वही, हाँ, एकरे ह बाढ़े। नाक कटाए 16 हाथ बाढ़े कहत हे, तोर नकटा नाक ह कटाही, तोर ह 16 दूनी 32 बाढ़ही जाने। लेकिन ते मोला रामदेव बाबा ले लेके जब वहाँ आसाराम बापू के उपाधि दे दे ना, त ते तो हनीप्रीत बन गे का रे राम रहीम के। हाँ, हैं? काय चलन चले हो? तोर दई धर ले आत रहे। हाँ। ऑटो रिक्शा में बैठे। हाँ। फोन कर देते, मैं बुलेट ले लेके जाते हैं, तुरंत लेके आ जाते हैं। वाह। हैं? हाँ। अरे ते अगल बगल पंजाबी मन ला बैठाए रहे, अउ बियर ला पियात रहे, हिला हिला के खवात रहे, अउ काय गाना गात रहे, शरम नहीं, शरम नहीं लागिस मोर गाँव में आए त? काय गाना, अउ दबाए कस करथे, देखत हस ना गा? नी दबा हा भौजी, भले चिपक दिहू ओला। वो सियान मन कथे उल्टा चोर कोतवाल को डांटे। का गाना गाए हो तेला तो बता। का गाना गाए? का गाना गाए हो? ओ जाने मेरे जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। थोड़ा थोड़ा प्यार है, दिल बेकरार है, बचपन का। चल हट। ते हर ना बचपन ले वो पंजाबी मन कर प्यार करत रहे त मोर कन काबर आए? रात रात में तोला पूछत हूँ वो। हाँ। कोन ए किहिस तेकर नाव भला मोला बता दे वो। भगवान कसम कहत मोर शरीर ला देख ले, हाँ? अउ ये कंक्रीटीकरण होए हे रोड ह ता ले। हाँ। खोंधू धरती में धंस जाही। हाँ। हाँ? कोन ए वो बता तो वो? त मोर बारे में कोन कहिस तेला बता। कोन कहिस? कोन कहिस वो आदमी बता, अभी मैं देखबे डंडा धर के। मोर बारे में कोन कहिस कथा? कोन कहिस? मोर लक्ष्मण जैसे मोर देवर कहिस हे। हाँ। हाँ। मैं लक्ष्मण हूँ भौजी। हाँ बाबू। अब भैया श्री राम हे। अउ मैं हाँ बाबू। सुरपणखा। मोर चंद्र ह तलवार ला आनंद तुह नाक ला काटहूँ आप। ते का सोचत रहे, मोला सीता के उपाधि दिही कहत रहे। त तोर लाइन हर तो खसक के वहाँ नरवा डहर भाग गे जो। हैं? अरे वही टूरा हर तो महू ला कहिस हे रे। ए, मुसवा पीला। कैसे? अरे। मैं मुसवा पीला। छोड़ा के रखे, तुहर बोरी ला काटहूँ आप, मैं बता देवत हूँ। मैं तो अतकी बार बार बिस्कुट में दवाई दे के रखे हूँ, दे जाबे। क्या बात है? रात में तोला पूछत हूँ। सुनाओ। हाँ, मला पति पत्नी ला दुनों झन ला कि सुंदर के सुनता हवे ते लड़वात, तोला फबत हे बाबू। का हो गया? मैं हा मोर दाई घर गे रहे। एकर मायके गे रहिस भैया? गे रहिस। तो? ओती ले मैं आत रहे हूँ, त आए के बेरा गाड़ी मोटर नहीं पाता, ऑटो में बैठे, अगल बगल दू झन पंजाबी ल बैठार के ओमन ला बियर पियाए हो, पान खवाए हो, आइसक्रीम खवाए हो। आइसक्रीम खिलाए हो कहत हे? ए नीलज के टूरा। मोर भाई के सामने में कहत हस, तोला शरम लागथे हो? मैं जिंदगी में सच नहीं बोला तो माँ कसम झूठ बोलबेच नहीं करों भैया। आइसक्रीम बियर पिलाए हो किथे? धनीराम भैया। ये मुहाटी ला घर के खूंदिस हे तहाँ का कहत हे? काय किथे? हैं? ये हर ओकर दई घर गे रहिस हे। तुहर मायके गे रहा? हाँ। सुन। त दाऊ घर में मैं जमीन ला गिरवी रख के धमतरी ले दू झन देवारिन टूरी लाने रहे। लाने रहे हो कहत हे? ले ना, अब कैसे वो बेंदरा मुंह के? हाँ, हाँ। त ये बेंदरा मुंह के लेटर आत रही, तेला काबर बार बार भौजी। लेटर को वापस करत रही? आप मन कितना सुघर गीत गात आत रहा भौजी। मोर काया हर जल जाही गा, मोर चोला हर जल जाही। हम छत्तीसगढ़ के रहोइया, बासी पसिया खवइया अन भौजी। हमन ला ज्ञान ध्यान के बात में, बारे में कुछ चीज के मालूम नहीं है। जरा हमन ला समझा दे, हम जाहिल किस्म के आदमी हन। कतका सुंदर के देख तो जी। कहाँ? मस्त ना, इहे मनात रहिस ना। हाँ, गोवर्धन भौजी। पूजा? हाँ। वो जगह? कतका सुंदर ओकरा गाना गात रहिन वो, तेला सुने हो, तेला गुनगुनात आत रहिन। का गीत ला भौजी? का गाना गात रहिन बहिनी? ले सुन त जी, सुना। बता ना बहिनी। मोरी काया जर जाही गा। आहा। हरे, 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 हरे। मोरी चोला जर जाही गा। सच बात है भौजी। मोरी काया जर जाही गा, मोरी चोला जर जाही गा। ए हाड़ मांस के शरीर है भौजी। हाँ बाबू। जेन ह फुलही ते हर फलही, हाँ। फलही ते हर पकही, हाँ। पकही ते हर एक दिन जरूर झड़ही भौजी। हाँ बाबू। यहाँ भगवान भी अवतार लेके आही। त ओला मरे लाग। एक दिन जाना पड़ही भौजी। हाँ। अइला कथे जी। का चीज याद रथे? रही रही के सुरता आथे। रही रही के सुरता आही गा मोर काया जर जाही। रही रही के सुरता आही गा मोर काया जर जाही। रही रही के सुरता आही गा मोर काया जर जाही। अउ सुनत हा बाबू? सुनाओ। हाड़ी जले तोरे। हाड़ जले तोरे बन कस लकड़ी, जैसे जले बन घासा। हाड़ जले तोरे बन कस लकड़ी, जैसे जले बन घासा। जय हरि। अउ सुना ले भौजी। सुनत हा बाबू? सुना। रही रही के सुरता आथे गा तोर काया हर जर जाही। रही रही के सुरता आही गा मोर काया जर जाही। रही रही के सुरता आही गा मोर काया जर जाही। बोलो एकदंत गजानन स्वामी की जय हो। मेरे प्यारे दर्शक बंधु, ये तो जितने समय तक टूटी फूटी गाना बजाना हो गया, ये हो ही गया। आप लोग दिल थाम के बैठिएगा। अब यहीं से हमारा एकांकी आज का फिल्म चालू होने को जा रहा है। तो लीजिए, आज का हमारा फिल्म का नाम है घर एक दिन बहू का। मेरे प्यारे दर्शक बंधु, आप शांतिपूर्वक बैठिएगा। घर एक दिन बहू का। जय हिंद, जय भारत। ले वो परमिला। काय जी? ले घर में रहिबे, मैं जात हँव, काकरो घर में झिन जाबे। आई, मैं कहाँ जाहूँ वो? हाँ, मैं हर वो हार्वेस्टर लेके जात हँव, अउ सांझ ले ट्रैक्टर मन ला भेजबे। हाँ, ले जाबो। ले घरेच में रहिबे, नाश्ता हाँ, हाँ। ये शंकर। वही तो। का हो गे तोर भाई हरे वो? काय भौजी, काय वो? कइसे ये दारी घूमे बर नइ आथस कथों बाबू? काला घूमे जाबे जी, ये दारी बूता काम में फुरसते नइ हे। रात रात जी, संसार के मन ह दिन मन जतका भी काम बूता रथे, ते मन ला कर डारथे। ते रात के का का बुता करथस जी? या, मोर राज बुता करथों तेला नी जानस भौजी। का बुता हे बाबू, कहीं बताबे तो? का करबे, अलवा जलवा राम रमान में जाथों, ढोलक ल बजाथों जी। अई कलाकार अस जी। अलवा जलवा। हाँ, ले का होइस बाबू? ले ए दारी आबे त लिमाऊ चटनी धर के आबे। अम्मट खाए के शौक लागत का भौजी? वइसने बात नहीं होय वो। हाँ। लेकिन मन ह लागथे कभू कभू गर्मी के दिन में खाबे त बने लागथे। ले, ले आबे, हाँ। हाँ भौजी। अउ सुनत हस बाबू? बता ना जी। कोन जनी कहाँ उड़ा गिस। सही बात हे। मोर मयारू परिंदा रे, एक झलक दिखा जा रे, मोरे दूज के चंदा। तोला कोन बनी खोजंव रे, मोरे दूज के चंदा। कोन जनी कहाँ उड़ा गे, मोर मयारू परिंदा रे। कोन जनी कहाँ उड़ा गे, मोर मयारू परिंदा रे। एक झलक दिखा जा रे, मोरे दूज के चंदा। कोन बनी खोजंव रे, मोरे दूज के चंदा। गाँव गली अउ नगर शहर मा, गाँव गली अउ नगर शहर मा, मोरे मया के होवत हे निंदा, एक झलक दिखा जा रे, मोरे दूज के चंदा। तोला कोन बनी खोजंव रे, मोरे दूज के चंदा। बांधे पीरित के डोरी, मोरी चंदा चकोरी, मैं सहावत हे रे ये जुदाई, मया कोरी कोरी। मैं सहावत हे रे ये जुदाई, मया कोरी कोरी। बांधे पीरित के डोरी, कहीं मोरे चंदा चकोरी, सहावत हे रे ये जुदाई, मया कोरी कोरी।